हा हिननि करमोड़ शामनि जे हुस्न जो कसम, हा हिननि करमोड़ शामनि जे हुस्न जो कसम, मुंहिंजे रूह जी राणी मुंहिंजे साह में समायल आहीं। छा त तुंहिंजूं मोहबतूं हुयूं उघाड़ा मिटी में रंगियल पेर, डिघियूं विखूं नाज़ कथ, कोमल बाहूं सीनूं सीने ॾेई बीहण, चपनि जी चाशनी मोह मिठो खुमारियल नेण, डिघी गिची बंबा वार सनी आंठी डिघो कद, मुंहिंजे गुलाब जे गुल जहिड़ा पिरी तुंहिंजे नेणनि में उहे नशा आहिनि जेके सांझड़ियुनि जे सर्द राति में बि न आहिनि हूंदा। जॾहिं तूं पेरनि में पादेपूं पाए वारियासी ज़मीन ते हलणु लॻंदी आहीं त मिटीअ जो मन बि आंध मांध में अची वेंदो आहे ऐं सूखड़ीअ जो सीनो उञ उंजाए पशम जहिड़नि पेरनि जा पंध चुमी प्यार में पाणी थी पवंदो आहे। हा तुंहिंजे अखियुनि जी गहराईअ में गुम थी वञण खां वधीक ॿियो को बि इश्क न आहे। जनवरी जे सर्द राति में गरम गुफ़्तगू जहिड़ा पिरी तुंहिंजी सनड़ी चेल, बेद मुश्क जहिड़ो डिघो कद, ज़ुल्फ़नि मंझां पुरअसरार राहत अर्पींदड़ ख़ज़ाइनि जी सुगंध, वजूद मंदर में पयल मूर्तीअ जा सजायल तन ते सिज जी शाम जहिड़ो हैदसरो वॻो, हथड़नि में ॻाढ़ाण राति चांदोकी विखिरियल वार, ॿांह में वजूद जा ॿख, सान में गुनगुनाहट मंदर मौसीक़ी जहिड़ा वणंदड़ आलाप, हवा जे तन में अजीब लुचपुच बेक़रारी जो ऊनू समूड तो ते लिखी छा लिखां, तूं खिलंदी आहीं त चांदोकियूं तहजिब जे ताड़ में गुमराह थी वेंदियूं आहिनि। गुलनि जूं ज़ीनतूं तौबे जे अहसास में गुमसुम थी वेंदियूं आहिनि। तोखे ॾिसंदे ॾिसंदे कतारनि जे सूरत में टोलियूं हलंदड़ कुंजियूं बि रोलाक थी वेंदियूं आहिनि। ओ मुंहिंजे रूह जी राणी, तुंहिंजे नेणनि जूं निहारूं नथियूं विसरनि। तोखे ॾिसण खां पोइ दिलि में हज़ारे हसरतूं जाॻंदियूं आहिनि जेके हर वक़्तु मुंहिंजे जिस्म खे सोढ़ो करण ते मजबूर करे छॾींदियूं आहिनि। तोसां उहे कुर्ब भरियूं कचहरियूं बयानु कजनि त कीअं कजनि, एतिरो हाल ओरण जेतिरी जुरत तुंहिंजे अॻियां नथी थिए। ओ उतर जी हसीन अफ़सरा, हर रोज़ु हिकु चुमी तुंहिंजे नाऊं कयां त कीअं कयां, दिलि जूं ॻाल्हियूं तोसां सलियां त कीअं सलियां, तुंहिंजे इश्क जो खुमार मुंहिंजे रगनि में मुसलत तूफ़ान जियां डोड़ंदो रहंदो आहे। तुंहिंजूं तजिलियूं अखियूं मुंहिंजे अंदरूनी अहसास खे सोनी मूर्तीअ जहिड़ो सुगंध बख़्शींदियूं रहंदियूं आहिनि। ओ मन जा मिठा माण्हू तुंहिंजे खिलण वारा मौजज़ा मूं लाइ जीअण जो आसान तरीक़ो आहिनि। तूं सिर्फ़ु हिकु अहिड़ी मुंहिंजे रूह जी राणी आहीं जंहिंखे पढ़ंदे पढ़ंदे साह खण बि विसिरी वञे थो। तुंहिंजे वजूद में अचण लाइ रोई रब खां दुआऊं घुरंदो आहियां। ऐं तोखे जॾहिं पंहिंजे ॿांह में भरींदो आहियां त दुनिया जे तस्वर खां ख़ुदि खे अलॻि सम्झंदो आहियां। मुंहिंजे रूह जो रूप तुंहिंजे वजूद सां जुड़ियल आहे। ओ अलबेली तूं मुंहिंजी थी त मुंहिंजे सिक खे को नऊं माॻ मिले। तूं कंहिं अफ़साने में लिखियल हिकु अहिड़ी ग़ज़ब जी सिट आहीं जेका पढ़ंदे पढ़ंदे रूह खे झंझोड़े छॾींदी आहे। काश आऊं तुंहिंजे हथनि में लॻल उन छलड़े जीअं हुजां हा जेको तुंहिंजे आङिरियुनि जी ज़ीनत आहे। पोइ मुंहिंजे मन जी महबूबा, तुंहिंजे इश्क जी धमाल में मुंहिंजो जीवन फथकंदो रहंदो आहे। तुंहिंजी मोहबत में मुंहिंजे बदन जा उज़वा झूमण लॻंदा आहिनि। तुंहिंजो वजूद ई मस्त खुमार जीअं आहे जंहिंमें मोहबतूं रुख़्स कंदे ॾिसंदो आहियां। मुंहिंजे कूंज जहिड़ी राणी, तुंहिंजी मोहबतूं सांझ जे सितारे खां वठी सुबुह जे सॾनि ताईं कयल मोहबतूं नथो विसारे सघां। हलिया हसीन हयाती गुलाब जा गुल खणियूं हर रोज़ु तुंहिंजे इंसार में हूंदी आहे। पंहिंजी हिकु नंढड़ी दुनिया हूंदी जंहिंमें सिर्फ़ु तुंहिंजा मुंहिंजा ख़्वाब सजायल हूंदा। बख़मली बिस्तरो हूंदो जंहिं ते गुलाबनि जे गुलनि जूं चादरूं हूंदियूं। तुंहिंजे कमरे जे दरियनि में झूमर हूंदा जेके हल्की हवा ते तुंहिंजे हुस्न जो गीत ॻाईंदा। अतर जूं निगाहूं तुंहिंजे राहनि ते विछायल हूंदियूं। भंवरनि जूं पिंबड़ियूं तुंहिंजी आज्ञा लाइ हूंदियूं। ऐं आऊं तोसां हर रोज़ु हर घड़ी मोहबत कंदो रहंदुसि।